ठारू शाह जे सीनियर सहाफ़ी असद शाह बुखारी जी प्लाट ते कब्ज़ा खोर माफिया पारां हथियार बंद घुराए ज़बरदस्ती कब्ज़ो। प्लाट ते सिरू लाहे ज़बरदस्ती अदावत जी कोशिश, सहाफ़ियन जो सख्त एहतजाज। ख़बर आवां सां शेयर कयो पिया नौशर फिरोज़ मंजिद ठारू शाह जे सीनियर सहाफ़ी सैयद असद शाह जी कॉलेज भरिसां पियल प्लाट ते कब्ज़ा खोर माफिया गुलाब कलोड़ो सलमान सियाल पारां हथियार बंद ॾोहारी घुराए ज़बरदस्ती कब्ज़ो, सहाफ़ियन जो सख्त एहतजाज। मुतासिर सहाफ़ी सैयद असद शाह बुखारी जो आई जी सिंध वज़ीर आला सिंध ऐं SSP नौशर फिरोज़ खां फौरी नोटिस वठण जो मुतालबो। छा ते एहतजाज आहे कयो? हा मुंहिंजी मुंहिंजी भेड़ो में कॉलेज जे भरिसां ज़मीन आहे जंहिं ते कब्ज़ा खोर माफ़िया जंहिंमें गुलाब उर्फ़ गुली कलोड़ो ऐं सियाल आहे सलेमान उर्फ़ सलू सियाल, जिन हथियार बंदनि जे ज़ोर ते मुंहिंजी कॉलेज जे भरिसां पियल ज़मीन ते जेको सो सिरू लाराए कब्ज़ो कयो आहे ऐं हिननि जेको सो जेली दस्तावेज़ ठाहिराया आहिनि। हिकु मॉल इंस्टॉलमेंट आहे, उनखे 3 साल थी विया फोत थी वियो आहे, उन जे नाले ते हिकिड़ो जेली जेको सो दस्तावेज़ ठाहिरायो आहे ऐं मुंहिंजे वाल साहब जेको फोत थी वियो उनजो बि जेको सो हिकिड़ो जेली दस्तावेज़ ठाहिरायो आहे। हिननि भिरिया कोर्ट में केस कयो हो, उहो हिननि जो ख़ारिज थी वियो आहे। हाणे वरी जेको सो ज़बरदस्ती हथियारनि जे ज़ोर ते हीउ जेको सो मुंहिंजे ज़रई ज़मीन ते ऐं प्लाट ते कब्ज़ो करणु था चाहिनि ऐं मां हिननि खे चयो त हू था चवनि जेकॾहिं असां सां ॻाल्हाईंदे त असां तोखे बंदूकूं हणी ऐं फायरिंग करे असां मारींदासीं। हिन राति बि जेको सो ख़ुदि ख़तरनाक हथियार बंदि घुराए ऐं वरी बि जेको सो ॿी ट्राली जेको सो सिरुनि जी लाराई आहे। असां ठारू शाह थाणे ते वियासीं, पुलिस उन्हनि खे घुराए मना बि कयो त बाबा जेकॾहिं तव्हां वटि ओरिजिनल कागज़ ऐं असली कागज़ ऐं असली दस्तावेज़ आहिनि त खणी अचो, पर हीअ फिराडी पंहिंजे फिराडनि खां कोन था मुड़नि ऐं हीअ हथियारनि जे ज़ोर ते ऐं जेको सो असांखे हिसाइण था चाहिनि, जंहिंजे करे अॼु सहाफ़ी सभु हिननि जे ख़िलाफ़ सख़्तु एहतजाजी मुज़ाहिरो कंदा। अली जाफ़री सोलंकी HRJDO न्यूज़ हैदराबाद।